म्यूजिक बाय चांदनी बादल नाचेले लागे तूर दिहिए सटे डके कहला पवठा बिचुकावेले नाचेले लागे तूर दिहिए सटे डके कहला पवठा बिचुकावेले नाचेले लागे तूर दिहिए सटे डके कहला पवठा बिचुकावेले हाथों में लेके ये 500 हजरिया डीजे पर हमर हिलावेले हाथों में लेके ये 500 हजरिया डीजे पर हमर हिलावेले डीजे पर हमर म्यूजिक बाय चांदनी हिलावेले बादल बंगाल से हो माल बियास पड़े तनका निहुरला पर चढ़ जाता पड़े मलाला चावे देखाई के चीजावा बुढ़ऊ के नियत बिगड़ जाता भीतर आई बंगाल से हो माल बियास पड़े तनका निहुरला पर चढ़ जाता पड़े मलाला चावे देखाई के चीजावा बुढ़ऊ के नियत बिगड़ जाता भीतर अब न पास हमरा यारेले हाथों में लेके ये 500 हजरिया डीजे पर हमर हिलावेले हाथों में लेके ये 500 हजरिया डीजे पर हमर हिलावेले डीजे पर हमर हिलावेले बादल लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो हम बोलाई तो कहले नखारा जाले खाली लक्ष्मी नारायण के पाजरा का कहीं तोरा के सुना दे यारावा हमरे से खाली तो कहले झगड़ा हम बोलाई तो कहले नखारा जाले खाली के सवा के पाजरा का कहीं तोरा के सुना दे यारावा बड़ी बिया खारी करेले झगड़ा नाचेले बोले बोलू पिया न मोला हो चुमा बाबूजी गिरावेले हाथों में लेके ये 500 हजरिया डीजे पर हमर हिलावेले हाथों में लेके ये 500 हजरिया डीजे पर हमर हिलावेले लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो बांगरी चौक।